बढ़िया आदमी है। अरे, सब तै बड़ी बात बेरा के है, जब भाई ने ब्याह कर दिया, पढ़ा दिए, लिखा दिए, तो वाए बात है। और लेकर ना किमे न किमे अपना धंधा कर लेवांगे खुद का। ना कोई ना, मार दूंगा कल फोन। गिरवा दे यार रुपये, मैं भी कल परसों में अपना काम चालू करूंगा जिंदगी में। हाँ, क्योंकि घर का खर्चा तो न्यू चाल कोन्या फिर। चल ठीक सै, परेशान ना हो, ये तो बात बन गई। हाँ, इब तो खुश हूँ, आ गया मेरा भाई अर कर गया हमारी प्रॉब्लम सॉल्व। फोन तो ले दिया तेरे खातर, लेकिन ध्यान राखिए, न्यू नहीं इंस्टाग्राम पर लागी रही, फेसबुक पर लागी रही, सिर्फ पढ़ण खातर, ऑनलाइन क्लास लेण खातर, ठीक सै ना? ठीक है भाई, कुछ कोनी चलाऊँ, बस पढ़ पढ़ूंगी। हाँ, पढ़िए, मन्ने बेरा है, तो देखती होगी ना कॉलेज में और छोरी जा, उनकी रीस करके ना, तेरे फोन की कही है, लेकिन पढ़ेगी ठीक है, नहीं उल्टा ले लूँगा। बस याद रखिए। ठीक है भाई। हाँ, इसी सुधी ना, ठीक है भाई, जवाब तो ढंग तै दे दे। ठीक सै भाई, कोन्या चलाऊँ किमे और, तू तो जमा ए पाछे पड़ गया। अरे भाई, मन्ने तो ये चलाना भी ना आता, यो इंस्टा, फेसबुक। चलो, अच्छी बात है, आना भी नहीं चाहिए, ध्यान रखिए। अरे, शर्म नहीं आती? हराम की कमाई है के या? हैं, खून पसीने की कमाई है। अरे या तेरे सगी बाहण कोन्या, काका की छोरी है, बेशरम। के बात होगी माँ? और तू आ जा बेशरमा की ढाळ। पागल हो रही है माँ तू? पागल क्या हो रही, सही कहूँ हूँ। एक तो अपना घर ना रही, ऊपर तै मारण ला रही इसका। शर्म नहीं आती? ना मिला तेरे ते भी हो, फिर पकड़ा जाएगा इस ही। तो इसे खातर ले आऊँ मैं यो। अपना काम करे ना तू, इनका बाप नहीं दे सकता। एक बात बता माँ, इनका जुगाड़ हो घर का, तै आड़ै मांगण खातर। ठेका ठा रखा है, हैं? इसमें ठेका क्यों था माँ? अपने किमे बिगड़ जाएगा 5-10 हजार रुपया में? सब काम दे दे जब। सब की मैं नौकरी लाग रहा हूँ माँ, मैं रोड पर कोनी बैठा, कमाऊँ इतने, मरा कोनी। कमा, इस तो ही कमाओ है। ताई, मेरा बड्डा भाई है, और दे भी देगा तो क्या हो जाएगा? जबान का लगाम रख, मांग अपने माँ बाबू पे। माँ, तू ये बात ना करया कर। अपना काम कर, फोन कानी हाथ मत करे। जा अपने बाप धोरै मंगा ले जाके। माँ। के माँ? तो बावली होगी जमा। बावली, देखा ना, खबरदार अगर दिया हाथ है। मैं न्यू कहूँ माँ, तू बीच में ना अड़े, पहले बताऊँ। भाई, कती भी नहीं, लड़ाई हो जाएगी कती घणी करड़ी। अच्छा, एक बात आ, तू किमे सामान मंगा नाटू मैं, पड़ोसियां दे गया, सत्संग में दे गया, मैं नाटू कदे? अरे, तू तो कदी हाथ में लिकड़ गया। आ, किमे कोनी। छोरे मान जा। जाए। बेशरम, शर्मा जा थोड़ा हा। सुधर जा तू। ठीक सै माँ। ठीक सै माँ, तू ना सुधरण वाला। माँ। हाँ। क्यों ये रोज रोज लड़ाई राखो? थमने बेरा है थारे बेटे का। फिर बेटी, बेरा है तो ये सब कहना लुटा दे। तो माँ, मैं थारी ही गलती बताऊंगी इसमें, नू ना करया करो। वे भी तो अपने अपने हैं, थमने खुद ने सोचनी चाहिए कि उन आप ही अपने बराबर रखा। थारा बेटा सोचण लाग रहा है, उससे में थारे दिक्कत है। तू भी उसे जिसी होगी, हैं? थोड़ी तो शर्म कर बेटी, तन्ने समझाना चाहिए वो। लुगाई एक एक पीसा जोड़ जोड़ के घर बसाया करे, लीलाम कर दो इस घर ने। हाँ माँ, मैं मानू इस बात ने, पर एक बात बताओ, जब भगवान ने अपने सुथरा दे रखा है, तो के बड़ी बात होगी अपना के साथ में बांटते आणा। और फिर एक बात और बताओ, खर्च करण तो वो डरया करे जो कमाणा ना जाणता हो। थारा बेटा दिन रात मेहनत करण लाग रहा, बाबू की पिलसण आण लाग रही, फिर के दिक्कत है, नू बताओ। के इन तो कमाओ है, हैं? सारी कमाई इन्ना का धका दो। माँ, मेरे ते एक बात बता, इब्बे तो लड़ाई झगड़े होए हैं, पहला तो एक रहा करते, आपस में प्यार प्रेम था। इब आपां मन चाही चीज ओढ़ां पहरां, मन चाही चीज खावां, अर वे बैठे रह नू के नू। फिर ऊपर तो उनका भाई भी कोना, वे दो छोरी छोरी हैं, जी ना फूकता माँ तेरा? कितनी मीठी मीठी बोला है, तन्ने वो छोरा समझाना चाहिए, तू मन्ने समझाण बैठ गई है। माँ, यो सारा रुपया का मोह है, बेकार तो तू भी कोन्या। क्यों फिर मैं अपने घर ने बर्बाद होने दूं? बोली ला दूं? के बर्बाद हो गया माँ इसमें? फिर अपने ते कमा, हाँ, कौन ते कमा? आजकल कोई अपना ना होता। आप इन किसी चीज की कमी है, नू बता दो। कमाओ है जाती कमी कोन्या, अगले का बाबू कमाता कोन्या, तो कमी होगी। ठीक सै माँ, काम वो तो करा आराम। क्यों चिंता में बैठे हो, के बात होगी? अरे चिंता तो हो ही जा है, जी के दो दो छोरी जवान है, आगे का किमे कमाई नहीं दिखती, कड़े तो खर्चा होगा। खर्चा तो कोनी, बेरा है खर्चा कोनी अपने पे, फिर नू चिंता करे तो के हो, राम ने एक बेटा भी तो कोनी दिया, जो इनका सिर ढकण हो ज्या, किमे कर दे रे इनका। के करां इब, आगे ब्याह करना, पीसे लागेंगे, एक किलड़ी है, जे इन्हें बेच द्यां, फिर खावांगे के? किल्ला बेचे तो के हो है, किल्ला बेचे तो फिर तो खर्चा बहुत है ब्याह में, आज के टाइम में। सब भगवान भली करेंगे, नू टेंशन लिया, देख तो खुद बीमार रहे है। चिंता तो होए जा, के हैं? स्याणी। खुद भगवान ने इसी बीमारी लगा दी। ओए। चिंता करोगे, दूनी बीमार होगे आप। माँ। हाँ बेटी। बाबू। आ जा बेटी। के बतला रहे हो? बस नहीं, घर पर दिखी बेटा। कड़े गई थी? हाँ, यो कित तै ले आई है फोन? यो मेरे भाई ने दवाया है मेरे तै। भाई ने दवाया है? भाई ले आया था, अर मन्ने कही थी भाई तै कि मेरी ऑनलाइन क्लास लाग गई है। ए बेटा, भाई तो ले आया था, बात ठीक है। तेरी ताई कली आ री है, न्यू भी बेरा है। अदर ठा लेगी, उन्हें बेरा पट गया था। बाबू, ताई के आगे दिया भाई ने फोन। और ताई चुप रही तेरी? ताई ना बोली कुछ भी, ताई बोली ए भी कोन्या। वा किसे हालत कोनी बेटी चुप रहवै, तू बोलण की बात करे है। सारा चक चक करेगी। हमने फोन लेके दे दिया, म्हारा छोरा पे फोन मंगा लिया। बेटी क्या खातर लेवे थी? इब का किमे हो जा तो किल्ला में ल्या द्यां फोन तन्ने बाजरा बुजरा दे के बेच के। ए माँ, कोई ना, ल्या दिया भाई ने, जब भाई इतनी सोचण लाग रहा, अर ताई तो कुछ भी ना बोली भाई आगे। ए बेटा, तेरा भाई तो ठीक है और तेरा ताऊ भी ठीक था, लेकिन वा देख, गयो, फोन आ लिया इब, काट दे। वो भाई ने सिम घाल के दे रखी है ना, भाई कहवै था घर ने पहुंच के फोन कर दिए, इस मारे भाई ए करता होगा इब। तेरी ताई ठीक ना है, दमाले की वा पूरी। कोई बात ना बाबू, ताई ने तो छोड़, न्यू बता दो, रोटी खाई है थमने? रोटी कित खाई है पर? हाँ री माँ, तू मेरे बाबू गेल बतलाण लाग रही, अब मेरी बेबे कित जा रही है? बेटी, दलिया दे के आई हूँ मैं, दलिया बनाऊंगी। बाहर भीतर धर के आई थी दलिया, फिर मैं बाहर ना आ गई। और गोली गाली दी सके, बिस्कुट बास्कुट खा रखे के गोली दे दूँ। यो बैठा अपना मायूस होया। मायूस के होया? अरे माँ, मेरी बेबे ने देखती, वा कित जा रही है? वा भीतर होगी या तो या जा रही होगी किते। देख ले बाबू, मेरी माँ ने नहीं बेरा म्हारा हम कित जा रहे। अरे तो बेरा न के है, पड़ोस में बैठी होगी, तेरी ताई कानी होगी, चाहे तो तेरी भाभी गेल गई होगी थोड़े। अच्छा। छोरियां का ध्यान रखा कर, जवान हो रही हैं। वो तो बाबू रखा माँ म्हारा ध्यान, इसी बात ना है। ध्यान ना राखूं तो यो बूझ कोन लिया फोन किसका सै। हाँ, ये पाछे बूझ्या है। फिर दिखेगा जब बूझूंगी। ये वो छोरी बालक में किमें दिखे जब बूझ्या जाए। ये वो छोरी ने बोल रही है, आड़ै ही होगी। छोरी बहू धोरै होगी। होगी ना। होगी ना तो घर तै बाहर तो जाए कोनी वा। कोई नहीं माँ, घाट समझ में आएगा ना, म्हारी माँ सूधी है। इब के बेरा, तेरा बापू का तो बीमार होए पाछे दिमाग सटक रहा सै। सटक तो माँ तेरा भी रहा थोड़ा तो सटक। मैं तो सही सूं, मेरे के हो था। ये सारी हाण दिमाग में राखे जा बात, अपना आराम क्यों ना करया करे दवाई लेके। माँ तू आराम करने ना देती, जद्दे आ जा बतलाण ताई और बोले जा सारा दिन, है नी बाबू? ठीक सै भी, दिन काटने हैं तो उम्र होगी था। और इसकी सिम साम भी दी है के घला के? ये बाद तो फोन आया है यो। ए माँ, बस मेरा नाना पढ़ा देंदा ना, हम सरग में पांदे आज, आड़ै ना बैठे होंदे। अच्छा, ठीक सै, पढ़े ठीक सै मैं तो। मन्ने को फोन की जरूरत ना। ले बेटी, यो फोन। सुथरा नहीं है बाबू, देखिए मेरा भाई कितना सोचा म्हारे बारे में। फोन तो कम ले। ये पढ़ लेवेंगी दोनों बाहण। सुथरा तो ठीक सै, पढ़ाई के सिवाय इसमें किम्मे नहीं हो जा। कदे किसे और धोरै मिला दे फोन उरै, फिर आवां उलाहने। मन्ने इसे बात का डर सै। मेरे भाई ने मैं समझा दी। हाँ। और मेरे भाई ने कह भी दी मेरे तै। और मैं ना करूँ माँ किते फोन, पढ़ण ती लिया फोन, बात करण ती ना लिया किसे तै। कोई बात कोनी, मन्ने चलाणा ना आंदा तो के सै, मैं आवाज तो पिछाण ल्यूं सूं, कौन बोला, मैं आप देख ल्यूंगी। माँ तो जमा देखे लेगी सब किमे। माँ, मेरे बाबू ने भूख लाग रही है। भूख लाग रही तो चल के बनावांगे। दलिया बना दिए। ठीक सै। गोली ले लूंगा फिर। मीठा बनाऊं के नमक का? ना, ना, नमक का बना, शुगर करेगी के मीठे बना बना के और बीमारी पैदा एक आधी बे मीठा गुड़ का खा लेना तो या खांसी ठीक रहवे। मानने भी किसे की। गुड़ खा लूंगा मैं, सांझ ने दे दिए। ओहो, सारे का आल्ला पड़्या है, बताओ, बहू ने सूत्या नहीं यो पाणी। भाभी, राम राम। राम राम देवर, सुणा। आ जाओ, आड़ै खाट पे बैठे हैं, बतलावां थोड़ी। चल। एक बात कहना आया था मैं। हाँ, बताओ, क्यों, कौन सी बात करनी थी? तन्ने तो बेरा, बीमार रहूँ हूँ मैं। ये बालकां की फीस फ्यास भरनी है, तो किमे पीसे दे दे तो काम चल जा। म्हारी तो कमाई बेरा ही है कि कोई कमांदा नहीं। न्यू बताओ, पहले यो छोरा इतना खर्चा करे है, एक छोरा कमाणिया है। आप बता, बिना करे के गुजारा होगा, आप बीमार रहण लारे 24 घंटे, कितने दोगे? न्यू बताओ। थारे बिना कौन है भाभी म्हारा? ये भाई होंदा तो भाई तै मांग लेंदा, ये बता कौन करेगा? म्हारे भी तो घर में खर्चे इतने हैं, के करे यार, यो छोरा कदे उस छोरी ने फोन दे दे, कदे कुछ दे दे, सारे खर्चे तो यो ठा रहा है। अर यो कत्ती ठावैगा? देख ले भाभी, थारे पै डिपेंड हैं हम तो। ये बीमारी इसी लाग गई, ना तो किमे न किमे दिहाड़ी प्याड़ी करके कर ल्यांदा मैं। फिर न्यू चालैगा कद तक, न्यू बताओ। ले ले के गुजारे हो हैं, जब देणदार तो तुम होगे नहीं। कम तै कम और कुछ नहीं, उस बहू नै कह दे वा किमे काम धंधा कर ले, मजदूरी तो कर सकै है। तन्नै बेरा है, छोरी तो कॉलेज में चली जा है, घर का काम कर ले, वो ही बहुत है। पर घर का के, बाहर का भी करणा पड़ेगा न्यू तो। इब उसनै न्यू बेरा, मेरा आदमी तो बीमार पड़्या रहे। खुद बताए, देण नै तो मैं भी राजी हूँ, लेकिन दूँ कित तै, हो जब तो दूँ। इसे मोटे मोटे खर्चे हो हैं, के करै? एक कमाई में के गुजारे हो हैं? खुद ना बता। देख लो, म्हारी मजबूरी भी है, ज्यां ए तो मांगण आया हूँ, ना तो मैं शर्म आवै है मांगद्यां। पहले इतने दे राखे वे तो आज लग उल्टे आए ना, बता। पेट काट काट के, काट काट के, बचा बचा के दिए थे तेरे तै। पढ़ाई छोरी लाग जाएंगे, दे देंगे थारे। कद उनकी पढ़ाई पूरी होई, कद लागेंगे, इतना हम क्या करेंगे, न्यू बताओ। हम तो अपणा किलो दूध की जगह आधी किलो दूध ल्यावां इसे दुख के मारे। बता इब ये खर्चे। इब क्या करूँ देवर, कदे तो तू, कदे तेरी लुगाई खड़े रहे हैं रोज देहली पे, बता करां के। इब हमने तो मदद करणी है, तम ए देखो ना। ये बाहर आल्यां धोरै क्यूकर जावां, शर्म आवै। एक आधी बार अपणे पड़ोसियां नै टोक लिया करो, राशन करके तो लिया, उनके तो दो दो छोरे कमावैं हैं। पड़ोसी कौन किसका हो है, जब तुम अपणे हो गए, ना नुकर कर रहे हो तो। देख बालकां तै बात करके बताऊंगी, ये बताओ, कुछ नहीं कह सकती। ठीक है भाभी, बता दिए, मैं तो जाऊँ, दवाई लेने का टाइम हो रहा है। ले ले दवाई, जा। टीबी का मरीज आके बैठ जा अड़ै, शर्म भी नहीं आती कती। और अंडे भी जब भेज दे है, अक जा झोली फैला ले। चल, लोट जाऊँ थोड़ी हाण, दुखी कर दी, दिमाग खराब। मैं तो कती जिकरा ना करूँ छोरे बहू आगे। सामान कदे छूट ना जा, न्यू हो रहा है बस। के ना छूट जा सामान? कड़ै पैक कर रखे हो? हैं? थम के सोचो, थम ए घर तै बाहर जा सको, मैं भी बुढ़ारी पे हूँ। मतलब? मतलब के जाया करूँ सामान पैक करके? सामान पैक करके तो देश छोड़ के जा रहा है। घर ना जाऊँ मेरे। घर नहीं तो आज 15 दिन कोनी घर ना जाऊँ, तो के चा चढ़े रहे हैं? किमे ना भाई, छुट्टी आया ही, तो मन्नै माँ तै बूझी थी। वो तो न्यू कह था, कोई ना बेबे, अगर ना आण दे तो मैं आ जाऊंगा एक दिन फेटण नै। फिर मैं कहा, ना भाई, तू ना आइए, इस बहाने मैं भी आ जाऊंगी। तो किस तरह तो बात बताने लग रही हूँ। तो माँ ने मेरे तै कह दी, चली जा। फिर जी लाग जा तेरा? हाँ, जी लाग जा जब तो जा, तुम भाई, माँ बाबू ये जरूरी है। जी लागे तो मैं भी एक एक महीना रुक के आऊँ, समझ गए? सब रुक रुक आवे हैं, दो दिन जाऊँ भी कोन्या। बस रहने दे, डायलॉग बाजी ना करे। तेरे भाई ने बुला लिया रे, इसी वहाँ तो। कोई ना भाई, मन्नै छोड़ना होगा जब मिल लियो आप। आपने मिलना ना भाई तै? मन्नै तो को मिलना ना, मैं तेरे तै मिल के ना, बस ठीक हूँ, खुश हूँ। कोई ना, ना, कोई दिक्कत नहीं। ये बातां बातां में ऐसे टोंट ना मारा करो। रोटी राटी है कि नहीं? ये मन्नै लेट हो रही है, माँ बोली, मैं आपे बना लूँ बेटी, तू पैकिंग करेगी, इतना घणी बार हो जाएगी तन्नै। ये भी जाएगी? और तुम छोड़ के आओगे? कित, मैं? हाँ। मैं वो छोड़ के ना। किसी बात करो, ट्रॉली बैग में बस में क्यूकर जाऊंगी? ये तो ना सोचनी चाहिए ना। क्या हो गया फिर, ड्यूटी पे जाओ, उड़े जाते छोड़ दियो। उड़े जाके फिर फोन मार दिया, आ जाओ जी, लेना आ जाओ ना। फिर उड़े ये छोड़ आओ, ये काम हो जाएगा। तो लेण कोनी आओ? तो क्यों सिंगर तो ठीक सै, मैं कह तो दी, मेरा भाई छोड़ जाएगा, भूल गई थी। चलो, तुम छोड़ आओ मन्नै बस। मैं छोड़ के कोनी, मैं जाऊँ। छोड़ के तो थम ए आओगे। मैं पहले लेट हो रहा हूँ। मैं फिर पड़ोसियां के जाऊंगी कहण नै। ते भीड़ी कर राखी सै। देख, मैंने भीड़ी तो ना सै। एक ये और मन्ने देख, तेरे तो बढ़िया घर बनाया है। अरे लाडू बनाऊंगी। टूट गई दिखे है। तू फोड़ के दिखा। आए, ये मट्टी खेलण की रह रही हो तुम? बाबू, मैं तो कॉलेज में जा रही तुम, और मट्टी हाथ खेल लो। बाबू, मैंने तेरे लाडू बनाया। ले, खवा दे। ए, इनकी ना बुझे, इनने कोई काम कोनी, इन लाडुआं का सुआया। कस्सी लेके आ, माटी क्यों न बिछा दे खड़ा में? माँ, मैं तो काम में करवाण आई थी तेरे गैल। तेरे तो बस का कोनी, जा तो कर ले है। माँ, इसा मन्ने के पहाड़ तोड़ दिया, सारा तो तू ए करे, मेरा तो नाम बदनाम करे खामखाई। तो कर ले ना बेटी, अगला घर जाना सीख ले। हाँ बेटी, सारा तेरी माँ काम करे है। बाबू। थोड़ा हाथ नहीं बटवा सकता जब छुट्टी हो जब ताई? बाबू देख, वो माथे बटवावे, लाडू बना बना दर। तो इसने बिछा दिन दे। देख बेटा, भगवान ने थारे भाई तो दिया नहीं, इब हमने थारे तो उम्मीद है, इब अपनी जिम्मेवारी संभाल लो बेटी। ठीक सै बाबू। बाबू, इन बातां ने छोड़ तू, मन्ने कॉलेज की फीस भरनी है। बेटा, फीस तो गया था मैं तेरी ताई धोरै, और तेरी ताई का थोड़ा हाथ टाइट है। देखांगे किते तै मांग के ल्याऊंगा, कर्जा ठा के ल्याऊंगा बेटी। फिर बाबू, फीस तो भरनी पड़ेगी, कॉलेज आले रोज कहवैं हैं। वो तो मन्ने भी दिखे बेटी, करना तो पड़ेगा। कर्जा ल्याऊंगा, ल्यावांगे बेटा, करांगे किते। फीस तो मेरी भी देनी है बाबू। दूंगा, याद है मेरे बेटा। फीस फास तो दे देंगे। हाँ। दोनों भाण लाग के तासली ठा ल्याओ, अर या माटी बिछा दो, अर सूख जा थोड़ी घणी। अर एक ट्रेली और मंगाणी पड़ेगी जी, ये कोला दूध कोनी देगी। एक ट्रेली या मुश्किल आई थी। ये तो भीज गई बे। हाँ, तो भीज गई तो ही नहीं करो। हो, एक सूखी ट्रेली आ जा तो उड़ै पड़ जा, मैं इसका तला दूध और नाट जाएगी। बेचण दे तो हो नहीं। ठीक सै, भीज गई, उड्डे ना गया बालू रेत। उड्डे ना गया ना, कोई ठाठा के बोझ हो, गेरेगी कुकर गेर तो। आपे बस बाई चाहगी ना, बैग आपे चला जा, आपे चले जाएगी, बस रहण दे। माँ, या ही गेर देगी, मैं तो जाऊँ घर नै। जा। ए माँ, मैं भी हाथ पैर धोऊँ, थम गेर लियो। बेटा। माँ देख ले, मन्ने कह दी तो। क्यों माँ, बड्डी है या, या जाओगी तो मैं तू ये लड्डू बना बना खेल रखी रे। आए, तू किमे घणी कोनी बोलण लागी बडली का स्यामी? हैं? अर ना पढ़ती माँ या। या कोनी करदी, या कोनी करदी। माँ। तन्ने करना सै यो काम। तेरी जल्दी छुट्टी हो जाए है ना? देख ले बाबू, ये माँ की इतनी लाडली होगी या, इससे तो कुछ कोनी कहती माँ। स्याणी बडली। इसने भी कहा कर दी, या इसकी घणी पढ़ाई सै। ओ बडली ने भी किमे लखण दे दे। बाबू। वो ये काम नहीं करती, या फट दे कह दे है, मेरे तो जल्दी आ गया है। अरे या बाहर जा पढ़ण नै। ब्याह भी होगा इनका। बाबू, मेरा कान दुखे था, माँ ने कान खींच दिया। ना बेटा। ये मुकदमा चला दिया चाचा। हाँ जी, हाँ। बोने घर की बात बतला रहे थे। भाई। तेरा मैं एक लाइन में खड़े होके दिन सिलेंडर लगा रहे हो। भाई, किमे कोनी, ये छोरी है ना, आज हमारी फीस भरनी है, आज यो करना है। अब मैं न्यू कहूँ थी तेरे चाचा नै, या हम सारे जने लाग के माड़ा ए टिंगरियां नै खुद कर ले रहा काम। तो कही तो थी मन्ने तो उस दिन भी बोली। बेटा, एक ट्रेली और पड़ जाए ना, सूखी, तो वो खोला दूध दे है, बता। गिरवा ले चाचा, की दिक्कत आएगी? गिरवा ले के, ये कोनी गिरन लाग रही है, ठाठा के उड़न गिर जाए तो फल रड़ी हो जाए अभी। मैं तो साल ना मन दे दियो, कसी में फुला दूंगा। बेटा, तू के करेगा? देख, एक मेरा भाई है, बस मेरी मेरे ले बस, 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 मन्ने चढ़ावा। यो के दे है? दोनों फीस भराइयो। बाबू ने एटीएम का है, लेकिन देख मशीन वाला पे नहीं कराऊंगी। तम जाणो हो भाई, एटीएम पेटीएम। ले बाबू, तेरी चिंता खत्म होगी, इब किते तै कर्जा कोनी लेणा। बतेरा करे तू तो। अर ये तेरे चाचा का तो तेरी माँ घर वहाँ नाट गई थी, दवाई दूई ले आओ था, यो के ले आओ था। चाचा, उन माँ का तो बेरा ही है, मैं तो बता दिया, 1 रुपया कोनी देके राजी। और मैं मेरा बैठ जा रहा हूँ, तो भूंडा मुंह कर दे। बेटा, तेरी माँ का भी हाथ तंग होगा, जाए तो नाटी होगी वो। नहीं, हाथ तंग कोनी, मन तंग सै माँ का बस, ठीक सै। अर ये कोई पराई थोड़ी सै। कै बर कह ली माँ, अपना भाण कोनी, कम से कम ये सै। तो चाचे की छोरी, चाचे की छोरी, छोड़ी क्यों बात नहीं करनी। अर वो ना, ना, 2-3 हजार रुपये एक्स्ट्रा काट के चाचा ने दे दिए, दवाई लिया हुआ। ठीक है चाची? ठीक है भाई। बेटा, तू कब तक संभालेगा हमें? ये बात ना कर चाचा, कत्ते ही ना बता के, तो यूं तो तेरे संभालूंगा। बेटा, म्हारा तो छोरा कोनी, अर हमने तो तू ए छोरा मान राख्या है। बतेरी देखभाल करे बेटा तू तो, भगवान तेरे जिंदगी लगावे। माड़ी बात ना कर चाची, ठीक सै, किमे बात कोनी, सारा सब सही हो जाएगा, इनका ब्याह भी हो जाएगा, पढ़ाई भी हो जाएगी, टेंशन ना लो, ठीक सै। हम आगे जिक्र ना कर, माँ का कोनी, मनीषा है, ठीक। 1 रुपया छोड़ के राजी कोनी, ठीक सै। तो जाया कर चाची, किमे बात कोनी। जाऊँ बेटा मैं तो। हाँ, थोड़े बहुत बस वो सामान में कटाव तो मेरा ही है, ना है। लेकिन वो है, प्यार प्रेम तो रहोगे, धीरे धीरे बन जाए आपस में संपर्क। ठीक है। ना देख के राजी बनता ना मेरा ही। ठीक। ठीक, मैं तो न्यू चाची बोल के राजी कोनी, आगे तो आके राजी कोनी, तो मैं क्यों जाऊँ, मैं क्यों बात करूँ? मैं तो बोलूँ बेटा, वो आगे तो नहीं बोलूँ, हाँ, तो वाई समझी नहीं, मन बेरा बहाना चाहिए माना तो। ओए झगड़ा हो, जहाँ तो बच के कोई नहीं बेटा, हम तो गिला कोनी मानते, कि मैं भी को हमारी भी मजबूरी है सुनने की। सुनना कोनी, लेकिन वहाँ दिन उल्टे ना बोले, जवाब ना दे बस। ठीक है। ना, मैं तो उल्टी कोनी बोली। इसा दिमाग से एक आध बार कह दे, सीधू ही सोचो मैं। ठीक है बेटा। कोई बात नहीं, ठीक सै, फिर मैं जाऊँ। ठीक है बेटा, ठीक है। मन दे दी इसमें। बहुत समझदार है कुलदीप। कितना स्याणा छोरा। अपना भी ना करे इतनी। कित गया था बेटा? किते ना, ड्यूटी पे था माँ। फिर तू बाहर तो ड्यूटी पे था है? हाँ। अरे तू क्यों झूठ बोला, इतना घणी हाण हो रही आए ने। आ तो आड़े था माँ गाल में, के बात होगी? मन्ने बहकावे तू। तू अपने काका के नहीं जा रहा था? उड़े नहीं बैठा था? तेरी भी आँख है ना माँ, जब भी कैमरे को लांदा घरां में सीसीटीवी, तेरी आँख सै ना सीसीटीवी ढाल काम करे, पूरे दिन नू रहे गाल में। गिद्ध की आँख है मेरी, तेरे पैर है रे। बता दी माँ, देखिए मेरे पर नहीं, आस पड़ोस से जितनी भी है ना, पड़ोसणां की भी निगरानी रखै। मत जाया कर भाई, अच्छी बात नहीं है। तो माँ, ये बात इन हटके कोए बात बता दिया कर कदे। हटके बात या, काल मैं बहू भी ल्याणी है। काल ल्याणी है, ओनली मेरा भाई छोड़ के जागा? अरे बेटा, भाई का तो झूठा नाम लेती, वा बहू मेरे तै कह के गई थी, 2 दिन की छुट्टी आ, फिर वो न्यू चक्कर काटे जागा, जा के ल्या बेटे। ठीक सै माँ, आड़ै तो न्यू बोली मैं जाण दे, 2-4 दिन रहण दे, मेरा भाई छोड़ जागा, नौटंकी कर दी, तै किमे बात कह। तेरे पे के जोर पड़ा है, ल्या एक बार। ड्यूटी पे भी जाणा हो, चल कोई ना, मैं ल्याऊंगा आंदा कल। बता, इसी ढाल मुस्कुराता चला जा, छो भी ढीला कर दे है कमीन। जो पहर के गई थी वो भेस पहरे ही। और बोली मेरी माँ न्यू बुलावै, मेरा भाई बुलावै। 15-20 दिन छोड़ो, जब तैयार करवा के देगी। उड़ै मेरा बाबू टेलर बैठा है, जो 2 दिन में सीम देगा। थारे रुपयां की सिमवाऊंगी, ल्याई हूँ। सिंगर तो इस तरह ही थी ना, के लेण जाएगी उड़ै, मेरा भाई आया है नूर। लेण देण की भूखी ना होया करै सब। तो कम तै कम इतना एक ड्रेस धोण जोगी कोनी तेरी माँ। बैग भर के ल्या री हूँ, फिर उड़ै सिमवाऊंगी। ल्या री बैग भर के, देखिए गाड़ी भाई का है। ये बात कहने में तो माय बतेरी। पहर के गई थी, वही पहर के आगी, बकवास के साथ। हे भगवान। तार ले भाई, कौन तार के ले, और कोई होगा? फिर तार दूंगी। हैं? माँ भी कह गया बात। के बात है? ड्रेस कोनी थी के और? हैं? बेटा इसी बात करे तो माँ तो करेगी। अपनी गलती ना देखे माँ बेटा सब। ले आ बेटा। आ गई बेटा। संभाल दे माँ। सदा सुहागन रह बेटा। और ए खड़ी हो ले बस, मेरी बेटी। बाट देखूं थी कती करड़ी। के बात माँ, काम कोनी करया जा रहा? ए, काम तो करया जा रहा था, पर घर खाली पड़ा था लाडो। माँ, मजाक करूँ मैं तो। अरे झोला झाला। मजाक करे, काम ते बस्ती जा रही थी। एका झोला तो काढ लिया वे। लिया हुआ है माँ, झोला में के है, 1 दर्जन केले सैं, 1 किलो लाडू सैं, की मानो। अरे बेटा, लिया ताई, मैं ल्याऊंगी। कलाकंद बांध रख्या है वो। ना माँ, मैं लिया। और बेटे, घर में सब सुख शांति तो है? हाँ माँ, सब बढ़िया। ये सुख शांति होगी, उड़ै इतनी तो ना थी। क्यों? अरे, चुप रहा करो। यो छोरा भी, यो ना सुधरे बेटी। और उड़ै भी न्यू करे जा। काली होगी बेटी थोड़ी। ए माँ, 2 दिन में के और ना रही हूँ। देखिए। फिर भी माँ, घूंघट काती का फर्क तो है ही करे। पीहर में जाकर मोटी हुई यार छोरी। और मैं माड़ी हो जाऊँ। हाँ, तू माड़ी हो जाए। के करूँ माँ, थारे बिना जी कोन लागे मेरा। मेरा कौन सा जी लागे बेटा तेरे बिना? अरे यो छोरा, यो तो मेरी कती सुणता भी कोन्या। इब तक कम तै कम तेरे ती कह दूंगी, सुण तो लेगा। ए माँ, या बात तो ना कह, रहण दे। साची बेटा, चल तू रोटी राटी खा ले। बना ली? और बना के धर दी थी, बाट देखूं थी तेरी, बना के मैं कान ते घाल के दे दूंगी। बना ली और माँ, वारी थोड़ी आई हूँ कोई। ए, दुखी होती आई इतनी दूर तै। और तेरा तेल हूँ चढ़ा है गाड़ी में। चाल के आई, आ जाओ। चल। घर नै आ जावां चाचा। हैं? घर नै आ जावां, नाना ने फोन करा था बोले। घर नै के भाई, तेरी माँ है, तेरी माँ का आगे ठीक कोना। एक काम था मन्ने। बता चाचा, के बात हुई? तन्ने तो बेरा है बेटा, पूनम जवान हो रही है, ब्याहनी है। ये आगे पढ़ाई लिखाई का मेरा ब्योंत नहीं है। तो चाचा मैं रहा, मैं भर दूंगा फीस उसकी, पढ़ लेण दे उसने, के तावळ है? आजकल टाइम ना रह रहा बेटा पढ़ाण का बाळकां ने, छोरियां ने। और बीए कर ली, भतेरी पढ़ ली। न्यू ना चाचा, मन में रह जा छोरी का, अब पढ़ाई कोनी, ब्याह दी, मैं पढ़ लियो तो नौकरी लाग जाऊंगा। मैं तो जा मारी कहूँ था, बाकी तेरी इच्छा है, जिस तरह मैं तेरे गैल हूँ, जो करे तू। ना बेटा, एक रिश्ता देख्या मैंने। अच्छा। वो अपने बराबर ऐसी हैं, गुजारा हो जाएगा छोरी का। अच्छा, अच्छा। और के दिक्कत आ रही, बता? के दिक्कत आ रही है बेटा, शर्म भी आवै है मांगती हाण, के बोलूं? ओए तेरे के चाचा, मेरे ते के शर्म होती? अपना छोरे ते भी बोल देने को शर्मा करेंगे। भाई, 5-7 लाख का खर्चा होगा, लत्ते कपड़े, ये तो बासण बूसण आ जाएंगे इनके, और ब्याह दूँ तो एक तो छोरी ब्याही जाएगी। कोई ना चाचा, तेरा क्या है, रुपये तो सारे माँ के खाता में है। तो एकदम ब्याह था, बाबू एक्सपायर है, फौज में था जब, हाँ। तो सारे रुपये माँ ने मिले थे। हाँ। कोई मोटी रकम तो हाथ लगाण कोनी दे, या तो मेरी तनख्वाह हो ना 6-7,500 रुपये, तो इनमें तै कर दूँ खर्चे मैं, उनमें तो माँ ने मेरा कोनी बांटदा। भाई आप तो दे दूँ हूँ, बेबे की फीस भी भर दूँ हूँ, लेकिन उनमें तो 1 रुपया कोनी छेड़न दे, काढूंगा तो बतानी पड़ेगी क्या खातर काढ़ा है। मेन बात क्या है। बाकी चल, मैं कोई बात नहीं, किमे करूँगा घाट बाध, मेरी तनख्वाह पर लोन लान करा के ना, और मैं ले आऊँगा रुपये चाचा। बेटा, मन्ने तो तू एक सहारा लागे है। सही बताऊँ चाचा, मेरी इच्छा थी कि मेरे तो बाहण है कोनी, कम से कम ये दो बाहण है, मैं बढ़िया ब्याहूँ, कितने अच्छा घर में ब्याहूँ, खूब धूमधाम से ब्याह करूँ। लेकिन बेरा के चाचा, मेरी माँ ना मन्ने देख के भी राजी कोनी। सच्चाई तो या है, मैं मजबूर हो रहा चाचा घणा। तो बता के करां उन रुपया का, 1-1.5 करोड़ रुपया पड़ा खाता में माँ के, मजाल है के रुपये काट दे तो। बेटा रो मन्ने, मन्ने बेरा है, तू अपनी बाहणा का ब्याह करना चाहो, लेकिन ये लुगाई किसे की ना होया करती। समझा समझा के हार दिया चाचा मेरी माँ ने। अरे एक बात समझ नहीं आती उसका, एक किसी हो तो। टेंशन ना ले, मैं लोन करवा लूँ मेरी तनख्वाह पे, ठीक सै। और ना और किते जिक्र ना करिए, किते भी ना भी जिक्र ना करिए। ना। कदे माँ का जिक्र कर देना, खामखा घर में कलह रहेगी, क्या फायदा चाचा? ना करूँ। नहीं, मैं चुपचाप दे जाऊँ तेरा पीसे, ठीक है? तो टेंशन ना मानिए, मैं तेरा गैल हूँ, तो बढ़िया ढाल ब्याह कराएंगे, कोई दिक्कत नहीं आने दे। न्यू तो मन्ने बेरा बेटा, न्यू तो मैं किसे धोरै उधार मांगण ना गया। हाँ। ये वो उधार ले लूंगा, कितने दूंगा? पाए तो चाचा ना, फिर खामखा जात का गाहक हो, कोई फायदा कोनी। ठीक सै। हाँ, रोज खड़े रहेंगे, फिर गाल धोपड़ देंगे, पीसे ना ही मिलेंगे तो आगे लेंगे। हाँ, हाँ। रो मन्ने बेटा। कोई नहीं चाचा। रो मन्ने। कोई बात नहीं। तू तो एक मेरा लाल है। तेरे पर तो भरोसा बेटा। मैं भी रवा दिया तन्ने। ठीक है चाचा। तन्ने एक बात कहूँ, बुरा ना लगे तो? हाँ, कहो। ये जो तू पराण पहरे है, ये सही है? सही तो कोन्या, पर शुरू तो आदत सी पड़ रही थी। और फिर तो शुरू में किते और रहा करती ना, ये किते और आ गई, ब्याह दी थे दी। कोई ना। थोड़ा अच्छा कोन लागे, बाहर भीतर का आदमी देखे, मन्ने कहवे, घर आला किमे कहवे, फायदा के है? ठीक है, तो साड़ी सूट पहर लिया करूँगी। और तू मत अच्छी भी लागे, वो दिन साड़ी बांध के दिखाई थी, कितनी बढ़िया लागे थी। ये तो घणे बढ़िया लागे वे। कोई ना, आज साड़ी पहर लूँगी। और हाँ, एक बात और कहूँ था मैं। के? थारा घर का ब्योंत तो बिल्कुल ढीला है।